किसा लाग्या जी फिर म्हारा घर? काढ देते इसने। देखो, घर में ना तो माँ, ना भाई। बाबू की तबीयत भी थोड़ी डाउन ही है, पर इब आगे ना आपके गेला खुशी की लहर आगी घर में। जी, मैं भी तो भाग आली सूं, जो मन्ने इसा परिवार मिला। हाय हाय, बोलते जमा फूल ए झड़े हैं। बस इतना डट्या नहीं जाता। जब परमिशन हो तो घूंघट ठा दूं। जी, मैं थक रही हूँ। के बतलाण लाग रही है भाई? आराम करना चाहूँ। देखियो जी, कोई है। बाबू, इस टाइम? हाँ बेटा, यो म्हारा खानदानी हार सै, अर तेरी माँ की इच्छा थी अक इस हार ने मैं अपने हाथां तै अपनी बहू के गले में पहराऊं। तो बाबू, रात ने क्यों दुखी होए? साबे दिन के थक रहे थे। अरे बेटा, या म्हारी खानदानी परंपरा सै अक बहू जब घर में आवे, पहली रात ने यो हार दिया जा सै। अरे बेटा, मैं तो सो गया था, वा तेरी माँ आई सपने में, आके न धंधेड़ के ठाया के बहू तै हार नहीं दिया। पर चप्प सड़ दे सी उठ्या, हार काढ्या अर बहू ने पहरावण आ गया। कोई बात ना बाबू, इब आए गए हो ना। हाँ। ले दो, मैं पहरा दूंगा। अरे बावला सै के, घर का बड्डा पहराया करे। ए बेटा, तेरी माँ तो सै नहीं, मजबूरी में भी वो काम मन्ने ही करना पड़ेगा। तो पहरा दे बाबू। हाँ, ले। हाँ बेटा, पहरा दिया। इब तो होगी बाबू मन की चाही, राजी है? हाँ बेटा, खानदानी परंपरा तो निभाणी पड़े है ना। तो ठीक सै बाबू, आप आराम कर लो। हाँ ले, आराम तो इब करना ही पड़ेगा भाई। ठीक सै। मैं एक बार बाबू ने छोड़ आऊँ। ना, मैं चला जाऊंगा, तम करो आराम, कोई बात तो नहीं। ठीक। कर लो। ठीक है बाबू। हाँ। अरे मर गया रे। बाबू, के हो गया? अरे पां मुड़ गया रे। खड़े हो एक बार। उठियो, उठियो। मैं न्यू कहूँ, देख्या करो। हाँ, हाँ। ओ तेरी का, सोई आण हो गया अड़ तो। अरे मुड़ गया, टूट गया लागे सै। आ जाओ एक बार। लो, बैठक में छोड़ के आऊँ आपने। अरे मैं चला जाऊंगा दुखी सुखी होके। बाबू, किसी बात करे है, दुखी अरे भाई, चला जाऊंगा। ना, ना, आप छोड़ के आओ बाबू। ना, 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 चला जाऊंगा मैं। बाबू, मान लिया करो। अरे, ना चल्या जा रे, ना चल्या जा। मैं कहूँ हूँ, मान लिया करो ना किसे की। आ जाओ। लेके जाओ और सुआ के आइयो। ठीक है, आ जा बाबू। भाई, फिर बैठक में ले चाल। हाँ, तो मेरे खोह पै हाथ धरो। मैं न्यू कहूँ, ध्यान रखा करो ना। आराम से। अरे, ध्यान से। घणी लगी ना? आए, अरे मर गया रे। बाबू, ध्यान नहीं रखते आप भी। अरे, के ध्यान राखां भाई, बड्डा शरीर हो रहा सै, बेरा ही ना पाटता के उक चूक बन जा। कोई ना, उपरां कर लो पायां ने। लोट जाओ इब आराम से। हाँ। साबे दिन तो हूँ आपने इतनी कबात करी, कदे कितों ने चक्कर काटे, कदे कितों ने। हाँ। कर लो फिर आराम ही बाबू। अरे तू कित चाल पड़्या? क्या हो गया बाबू? अरे भाई, मेरे पां के मालिश कर दे। तू के चाहवे सै, मैं सारी रात तड़फूं? बाबू, किसी बात करो हो? मन्ने सबसे पहले आप बोलो, मैं तेल लेके आऊँ। अरे यो धर्या, मसल दे। अरे रे। आराम तै। देखियो, कसूता काम हो रहा है। हाँ। आड़ै धरो आराम तै, पाम धर लो। हाँ। ओहो हो हो। हाय। बाबू के भी आज चोट लागणी थी, वा बेचारी मेरी बाट देखती होगी। बेटे, तन्नै क्यूकर बताऊं, वा तेरी नहीं, मेरी बाट देखे सै। शौकी, शौकी। होए होए, देख मेरी नींद उड़ा के अर क्यूकर सोण लाग री सै फूलझड़ी। हेलो। ए, माला के बोझ मरे सै? मैं तो डर गई थी, मैंने सोचा थारा छोरा आ गया। न्यो क्यूकर आ जाएगा, हल्के में ले रही सै सुरते नै। सो गया के वो? कती इतनी बढ़िया मीठी गोली दे के नींद सवा के आया सूं, वो नहीं उठ्या अर तड़के ताई। नींद की गोली दी आई? अरे बातां की गोली, नींद की गोली देणी है, दिखे सै तन्नै सुरते। न्यू तो मन्नै बेरा था कि मैंने में जुगाड़ करके जरूर आओगा उल्टा। आ गया ना। इब न्यू बता, हम क्यों रात खराब करां? आ जा कार्रवाई पे। डटा तो मेरे पे भी ना जावै था, फिर के करूं? थाम तो आए नहीं, थारी बाट देख देख कर ना मैं तो सो गई। अच्छा, बाट देखणियां नै नींद ना आया करे, जिस तरह मन्नै ना आई। आजा तो फिर क्यों खामखा समय खराब करां? प्रीति। हाँ माँ। देख, रोटी बना दी है और तू खा लिए टाइम पर, और दवाई जरूर ले लिए, ठीक है? मैं जाऊँ, मेरा टाइम हो गया बेटा। हो रहा है माँ टाइम, जब तन्नै बेरा है मेरी तबीयत ठीक ना है, फिर तो जाना जरूरी है के? किसी पागल वाली बात करे है, ना जावांगे तो खावांगे के? अरे एहसान कदे आदमी का भूलना नहीं चाहिए। आज जो भी तू कुछ है, सारी उनके बदौलत है। उनकी के बदौलत है? सब दिन वहाँ काम करे है, जब जाकर 2 रुपये देवे हैं। देख, इब उनकी बहू आ गई, काल तो आई है, नई नई बहू है, थोड़ा उसने काम काज का लगाऊंगी, जब तो उसने घर का बेरा पाटेगा, अक कड़ै कौन सी चीज धरी है, क्योंकि आज ती तो मैं ही करदी आई हूँ, उसने बेरा तो कोनी। और फिर उसने सारा काम आया पाछे, फिर तो मैं बहाने बना के छुट्टी मार लिया करूंगी। तू किमे बहाने ना बनावै माँ, बस तू मेरे ते बहाने बनाई जा है। देख बेटा, मैं एहसानां तले दब रही हूँ, तेरे याद है, छोटी ही थी तू, आपां झोपड़ी में रहा करदे। और उस दिन वो बारिश आई, वो झोपड़ी भी उड़ गई थी, सर के ऊपर छत भी कोन थी। जब यो ये आदमी है जो आज आड़े ल्याके बिठा दिए, ना अपने नसीब में कड़ै बेड, कड़ै इसे महंगे महंगे कपड़े। आज मैं लागदी कोनी अक मैं किसे का काम करण जाऊं हूँ। तन्नै तो बस ये लेक्चर देने आवै है। चाहे मैं तेरे कितनी समझा लूं। इब हंस के दिखा दे थोड़ी सी, थोड़ी सी, थोड़ी सी। देख माँ, तू जाओ मत ना। मैं जल्दी आऊंगी पक्का। पक्का? किस टाइम निकाल लेगी? 1-1:30 बजे ती। पक्का? अगर 2 बजा दिए तो मैं बात नहीं करूंगी, पहला बताऊं, ना ही रोटी खाऊंगी। जब तू आओगी, जब भी मैं रोटी खाऊंगी। फिर मैं चॉकलेट ले आऊंगी तेरी खातर। ठीक है, ये मैं जाऊँ? हाँ। हाँ, रोटी खा लिए और दवाई ले लिए, सो जाइए। ल्या, मैं भाऊं, क्यों दुखी हो रही है? ल्या। झप्पी तंग हो रही, जब के तो ना भाए। अरे झप्पी बा दूंगा, देखिए, इतनी सुथरी ढाल बा दूंगा तू भी। अच्छा, एक बात बता। हाँ। ये सच में खानदानी है? हम्बे, कित का खानदानी? बनवाया था सुनार धोरै स्पेशल, सुहाग रात पे देण खातिर। सच्ची में घणा ही प्यारा लागे सै। अरे इसने पहरण आली भी तो इस तै प्यारी है। वा याड़ै खड़ी सै। खड़ी रहेगी, काम आली सै। थारे भी थमाइस ना होती, आऊं बस। आई। दीदी, कितनी देर और बैठना पड़ेगा? परेशान हो ली कती, सुबेरे की बिठा रखी हूँ। थोड़ी ही देर और है, और तो सारी लुगाई आ ली, बस दो और रहगी मेरी भायली। जब वो उनते मुंह नहीं दिखाया ना, फिर वो न्यू कहेंगी, "तेरी भाभी का मुंह कोनी दिखाया।" ये बाजियां हैं। मनीता। आ जाओ, थारी बाट देखूं थी मैं। चलो, आ जाओ, आ जाओ। देख लो, मुंह दिखा दो बहू का। ए, बहू तो सुथरी है। सोहनी है। ले बे। चाय पानी? ना, ना, नहीं। बस। अच्छा, हाँ। बाकी मैं खा लेण दे, मुंह मीठा तो कर लेण दे, भाभी आई है। बस, बस, हो गया, मुंह देख लिया, हो गया। मुंह मीठा म्हारा हो गया। चल, ठीक है। ठीक है भाभी, तू जा, हैं? ये बैठ जा भीतर आराम कर। बढ़िया हो गया, घर में बहू आ गई। मेरे तो न्यू हो रही थी, जिस तरह ताऊ नखरे दिखावै था ना, ना, या भी बहू नहीं, या भी नहीं, वहाँ ताला ही मुंद्या रह जाएगा इनका। चलो, अच्छी बात है, घर बस गया। घर में बहू आ गई, अब हम चल रहे हैं। हाँ, ठीक है, चले हम। ठीक, ठीक। क्यां की बाट देखो, जल्दी बताओ ना, किसी बना रखी सब्जी। अरे, जब कट्ठे रोटी खाते हो, तेरे तै पहले के मन्ने टूक तोड़या सै? ये बता दे किसी लागी तन्ने। मन्ने बनाई तो स्वाद होगी। धोरै खड़्या होके बनवाई है। रहने दे, झूठ बोले। हाय, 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 हाय। क्या हो गया? मिर्च फालतू होगी? अरे नहीं। तो? Everything is okay. रोज न्यूए। बाबू। हाँ बेटे। के बतलान लाग रहे हो दोनों जने? अरे के बतलान लाग रहा हूँ, मैं तो बहू ने बताऊं था, हमने तो मुद्दतां के बाद इतना बढ़िया खाना मिल रहा है। सही नहीं बना रखा बाबू, रायता देख खावे हैं। मनीता खाना बनावे सै, पर इसा स्वाद कोन्या खाने में। तो बाबू टोह के भी तो तुम्हें ले रहा है। और बेटे, मेरा रांध्या ओड़ कदे काचा पावे ना। थमने ही कही थी जी, बाबू की सेवा करिए। हाँ, तो बाबू की सेवा पानी में कोई कमी नहीं रहनी चाहिए। जब ब्याह करया बाबू ने मेरा। जी, आप टेंशन ना मानो, थारा बरगा बाबू तो किस्मत आले ने मिल्या करे। अरे बेटे, क्यों इतनी तारीफ करे सै मेरी? यो तो मेरा फर्ज था, ब्याह तो तेरा करणा ए था मन्ने। तो फिर बाबू, म्हारा फर्ज ना बनता के हम तेरी सेवा करां? तो बेटा, थारे बिना मेरा सै कौन है? तम करोगे सेवा और कौन करेगा? तो बाबू, क्याहें भी चीज की जरूरत हो ना, तो बता दिए। मैं तो बाहर रह रहा हूँ, इतने बड़का नहीं करनी है तेरी सेवा। ना, ना। थम क्यों टेंशन ले रहे हो? मैं रही रे, बाबू का तो ध्यान मैं आप ही राख लूंगी। हाँ, तो कोई शिकायत नहीं आनी चाहिए उन्हें। अरे, पूरा ध्यान राखे सै बहू। तो और क्या चाहिए बाबू? हाँ। न्यू हंसते खेलते टाइम कट जाएगा। कौन आ गया? देखिए रे, गेट खुड़के है, कौन आया? मैं देखता हूँ बाबू। अरे क्यों पीटन ला रहे इन कुआड़ा ने, कौन सा है? के बीमारी? ए बुआ, राम राम। ते फूकां ना तेरी राम राम ने, 2 घंटे हो गए गेट बजाते हुए। या कौन है? बेबे सै मेरी, खड़ी हो ले। ये ब्याह में तो ना आई थी। अरे या बीमार थी, एडमिट थी जब। फिर भी ये याड़े रहगी? आई सै, एक दो दिन रुकेगी, चली जाएगी। तो के बात होगी बुआ, ये कुत्ते हमारे कुआड़ बंद कर दे, हम तो सीधे भीतर पावां जो खुले रह जां तो। अरे भाई, दिन दहाड़े भी गेट बंद कर राखे है, के चोर बड़े हैंगे थारे? तो कोई बात नहीं, सारी बात आड़े करेगी। चल भीतर चलांगे। ले मन्ने दे दे बैग तो, दुखी हो ली होगी। ले, जमा थक गई। आ जा बुआ। ए, आ जा दीदी। भाई राम राम। राम राम। राजी सै? हाँ। बैठ जा। और आप सुनाओ, ठीक हो? ए, मैं तो ठीक सूं। न्यू बता, तन्ने इब आण की जरूरत थी के? हैं? ए, तेरी तबीयत ठीक ना, किते चक्कर आ जाते, गिर जाती, पड़ जाती, फिर खा जाए ना चोट। अरे न्यू कुकर पड़ जांदी, इब मैं जमा ठीक हूँ भाई। अर मेरे तो बहू ने देखण ने जी कर रहा था, जब म्हारे राजी राजी भागी आई हूँ। मैं तो भाई बहू पर पूरी सेवा करवाऊंगी 6-7 महीने, मैं कोन जाऊँ कित्ते भी। हाँ बुआ, 6 महीने के, साल भर रुक, तेरा ही तो घर है। अर उड़े ना तो फूफा, एकली का तेरा भी ना जी लागदा होगा। दोनों आड़े मिलकर रहियो, गेले इसका जी लाग जाएगा तेरे सारे। के बात भाई, खुशी खासी कोनी होई के मेरे आण की? किसी बात करे, खुशी हुई ना, क्यों ना हुई खुशी? पर ये बहू किसी संस्कारी लेके आए हो, ना इसने मेरे पैर दाबे, ना कोई चाह पाणी, न्यूए बिठा राखी हूँ। अरे बुआ, बालक सां तेरे, ले मैं ले लूंगा आशीर्वाद। बाहर तो मन्ने गेट में तो तू छूम आगी। ए, न्यू बता, आजकल कौन पां दाबे सै, यो पहला होया करता। बाबू, ये तो रीति रिवाज सै, और के होना के। आई बात बनी, ज्योंदी बसदी रह, सदा सुहागण रह। बाबू, मेरी बुआ तो इतने में राजी हो जाए। हाँ, हाँ। अच्छा बाबू, मैं उड़े एक बार खेत में जाके आऊँ, थोड़ा काम है। हाँ, जा आ। अरे इतने चाय बना दे बुआ खातर इतने। हाँ, न्यू करो, अपनी बुआ ने भीतर ले जाओ। जा जीजी, भीतर जा। एक था ए रुखाली, या जीजी और न्यू कह 6 महीने रुकूंगी। 6 महीने में तो भाई मर लेंगे कती। बुआ, आप झाड़ू क्यों काढ़ो हो? आज थोड़ी ही लेट होगी आण में। मैं कर दूंगी, यो तो काम मेरा है। बेबे, तू मन्ने दे दे, हम अपने आप कर लांगे इब घर का काम। तू आण की टाल कर दिया कर। बहू रही, मैं रही, आपे कर लांगे, इतना तो काम भी कोनी घर में। बुआ, इस घर के सिवा मेरा है भी कौन है? और जो ताऊ सुरता है, वो ही मेरा बाबू है, वो ही भाई है, वो ही काका ताऊ है। उसने उस टाइम पर सहारा दिया था, जिस टाइम पर म्हारा कोई कोन था। अर इब इस घर ने मैं कदे छोड़ के कोन जाऊं। ताऊ ने ही कही थी मेरे ती, अक बेटी कुछ भी हो जा, तू सारी हाण म्हारे धोरे रहेगी। बावला सै वो तो, इब अपने किते और देख लिए, आड़े आण की जरूरत कोनी इब। ये के हो गया? ताऊ। के बात हुई बेबे? समझाओ ना बुआ ने। के बात हुई बेटा? नू कह है, तड़कै आड़े आण की जरूरत कोनी, और बुहारी भी खोस ले, नू कह हम आपे काम कर लेंगे। ए जीजी, या कोई काम आली कोन्या, म्हारी बेटी सै, मन्ने अपने बालक की ढाल राखी सै या। न्यू मत मानने कि या काम आली राख राखी है हमने। ना बेबे, तमने किमे दिखे, वो कर ल्यो, ठीक सै। अर बेटी, तू माड़ा मन मत करे, हैं? आए जा, ये घर सै तेरा, ठीक सै जीजी, कुछ मत कहा करी। रुपया लुटाण की आदत हो रही है। ए, आदत ना हो रही, के आदत होगी बता, बालक सै या। ए बेटी, इकी बातां का बुरा मत मानने। देख, बटेऊ म्हारा मर गया, बालक कोई सै ना, बेचारी चिड़चिड़ी हो रही सै, हैं? महसूस मत करिए इकी बातां ने। ना, ना। ले, तो लगा ले झाड़ू, ले। ठीक है तो। मेरा ना सर में दर्द हो रहा है, सोण दे आज। यार, मन्ने तेरे ते हजार बै कह ली, जब कोई बीमारी है, कोई दिक्कत है ना, परेशानी है, तो डॉक्टर के चाल पड़ां, दवाई ले आवां। कदे तेरा सिर में दर्द होवे, कदे तेरा पेट में दर्द होवे, मेरे तो या बातें समझ में नहीं आंदी यार। 15 दिन हो गया अपने ब्याह ने। फिर ऊंचा क्यां तै बोले है? जब बोल दिया सर में दर्द हो रहा है, सारा दिन काम करूँ सूं, इब आराम भी ना करूँ के? तो सब करे हैं काम, म्हारा ब्याह हो रहा है, इतना तो तन्ने भी सोचनी चाहिए। सोचण तो लाग रही सूं, मन्ने आदत ना थी काम करण की, शुक्र है इतना काम तो करण लाग रही सूं। काम ते ना री, आदमी की और भी जरूरत हो है, या चीज समझण समझाण की कोनी है। ले, कर ले तेरी जरूरत पूरी, तन्ने जिस्म चाहिए है। अरे शोकी। हाँ बाबू। अरे बेटा, तन्ने खेत में नहीं जाना था, आज पाणी का वार सै अपणा। हाँ बाबू, मैं तो ऐसा सोच रहा हूँ, खेत में खटोली घाल लूँ, घर आऊँ भी मेरा काम के है? अरे देख कितना स्याणा छोरा सै, देख कितना स्याणा छोरा सै। बेटे कति ठीक रहेगा, रोजाना का नुकसान बहुत सै खेती में। गेर ले अपणी एक खटोली उड़ै, रोटी मैं पहुंचा दिया करूंगा। हाँ बाबू, जाऊँ खेत में, वो भी कोई फायदा ना है। अरे भाई, देख के जाइए, कोई लठोली उठोली ले जाइए, कदे कुत्ते कात्ते खा ले गाल में। के बात होगी, तू किस तरह मुंह सुजाए बैठगी? मुंह भी ना सुजाऊं, नू कत्ते ही चलेगा। बड़ी मुश्किल तै जान बचाई सै। के बात होगी? के बात होगी के? रोज की रोज इसने के के बहाने बताऊंगी? चिंता मत करे, मैं सूं ना, मेरे पर विश्वास राख तू, सब ठीक कर दूंगा। एक काम कर, मैं देख के आऊं सूं, कदे उल्टा आ जा, और सो मत जाइए। ठीक सै। आ सौके? हाँ, विनीता। ले, दूध पी ले। दूध? इब तो रोटी खाई थी मन्ने। भाभी कह के गई थी, नू बोली दूध दे दिए तेरे भाई ने, तो ज्यां तै ले। हाँ, मन्ने कही तो थी, बाकी ले, दे दो फिर, पी लो। वो प्रोटीन गेरा था ना, नू बोली के थोड़ा सा घोल दिए। अच्छा, गेर दिया के? हाँ, गेर दिया। फिर तो ठीक हो गया। तावला पी ले, फिर मैं बर्तन सारे साफ करने हैं ना। हाँ, पी लूंगा मैं, के बात होगी? और तो इबे पी ले ना, फिर यो गिलास रह जाएगा, फिर ताऊ धमकावैगा मन्ने, अक तू देख के बर्तन कोनी मांजदी, तू चाहवै है कि मेरे ऊपर डांट पड़े। रहण दे, ऐसा तो कोई नहीं चाहता, घर में रोला हो, इसतै अच्छा तो ठीक है। हाँ, तो तावला पी ले भाई। हेलो, धन्यवाद। आए रहा, आए रहा। सौके, सौके। ए बेटी, आज तो जमा हरा दिए तन्ने। आधे घंटे का नाम लेके गई थी, 3 घंटे लगा दिए। और मैं तो जमा ए थक गई। अरे ले पकड़, मैं पाणी पी लूं, मेरा तो गला जमा सूख गया। ए बुआ। थक गई मैं तो। तू नू कर, कमरा में चली जा, एसी चलदी होगी, थोड़ा आराम सा भी मिल जाएगा। धूप घणी हो रही थी, मैं ले आऊंगी पाणी तो, और चाय भी गेली बना ले आऊंगी, फिर एसी में बैठ के पीवांगे दोनों जने। ठीक है बेटी, ठीक है, ले दे सामान। सामान तो मैं ले जाऊंगी और भीतरले कमरा में, ले फिर तो देख लेंगे फिर। ए बुआ, यू क्या हो रहा है? लुट गई मैं तो, बर्बाद होगी, गाडण होगी। तन्ने मेरा ही घर पाया के? भाभी। हाँ? खड़ी हो। तेरा नू आसरा दे रहे थे हम। अब तू यार ये गुल खिलाई है। थोड़ी बहुत तो शर्म कर लेंदी। ऐसा कुछ कोनी भाभी। कुछ कोनी। सबकी मैं अपनी आंख्यां तै देख लिया, इब भी न्यू कह कुछ कोनी। बुआ देख लिया अपनी आंख्यां तै तू, फेर न्यू कहगी बहू गलत सै। के था यू? ए, प्यार करे है मेरे तै, मैं के प्यार करे है? ये मेरा घर पे आके गाडर जोगी। ए, के कलेश तार रे सो, के हो गया? देख ले बाबू, तेरा छोरा के गुल खिला रहा है, इसके धोरै सोण लाग रहा है। म्हारे ब्याह नै 6 महीने हो गए, आज तक इसनै पांच आंगली ना लगाई मेरै, ना कदे बहू का दर्जा दिया। मैं भी न्यू सोचूं, यो मेरे तै दूर दूर क्यूकर भाजै सै, यू तो इस काम आली गेल्या काला मुंह करवाण लाग रहा अपणा। ए, के कहण लाग रही सै बहू तू? भाई, या ठीक कहवै है बहू, मन्नै खुद अपणी आंखां तै देखे हैं एक बेड पे सोंदे होए। या काम आली कम कोनी। अरे, अरे, खड़े हो तू। खड़े हो। खड़े हो। खड़े हो। अरे, भाई, छोड़ दे छोरे नै। हैं? ए, तू हट जा। इधर मेरी इज्जत का नाश कर दिया। ओहो। अरे, बाबू, के बात हो रही है? लिकड़ जा मेरे घर तै। छोड़ दे भाई छोरे नै। लिकड़ देता है। लाग जेगी किते इसके। अरे, ये भाण भाई के नाते हुए, तू तो न्यू कहा करता, मनीता मेरी भाण सै। अरे बाबू, मन्नै बता देंदा तू, मैं इस घर तै चली जांदी, जब तन्नै उसके गेल रहणा था तो। लिकड़ आड़े तै। ना सुणती के तन्नै, तू फिरती कोन्या। लिकड़। के हो रहा है? अरे तू ही घर तै लिकड़ जा, मन्नै दिखणा नहीं चाहिए। जे घर में आ गया तो तन्नै जान तै मार दूंगा। बाबू, यो फेर नाश करेगा, कदे उल्टा आ जाए। हाँ, जान तै मार दूं, इब घर में बड़ जाइयो। के बड़ गया इन नोहां में? ठीक है, किमे ना बड़ रहा, इब तो साफ करी है, नेल पेंट लगाऊंगी मैं। ओ, तेरे के घणे मोर छपवा रही है भाई। के बात, भूल गए के, थमनै ल्या के दे रहा सूट? अरे तो मैं ही तो ल्या के दूंगा, और कौन देगा? अच्छा, न्यू बता, तू राजी तो सै ना इब? काट दिया कोकटा ही का तो। थम राजी की बात करो हो, मेरे तो घी के चस रहे हैं जम्मा, दिवाली सी मन रही है। इब सारी उम्र न्यू ही दिवाली सी मनावांगे, मौज ल्यांगे, जीवांगे इतने। या तो बात आप सही कहो, एक बात और सै। अच्छा, यो सब चल रहा है इस ढूंढ में, और इनकी गंदगी का शिकार वो छोरा होगा। दिमाग आले तो देखे, फिर आप तो नीचे नीचे। अच्छा, हल्के में ले रही थी के सुरते नै? ना ना, हल्के में ना लेती, जे हल्के में लेऊं अर आपनै, तो आपकै गेल थोड़ी आऊं अर। और किते जाण भी ना दे, के तो अगले नै मार दूं मैं, अर के मैं खुद मर जाए। अगला मरण खातर आवे जब मार और नै, उसनै मारने ना देऊं। भला एक बात और बता। हाँ। या थारी बाहण रही, इसका के करोगे? या सारी उम्र आड़ै बैठी रहेगी के? अरे चली जागी, का चली जागी? टेंशन मत ले, चली जागी। 2 दिन में, 4 दिन में, 10 दिन में चली जागी। सारा मूड किसी तिसी करके धर दी, बेरा ना कद रांद कटेगी। अरे, मैं धोरै होए पाछे भी तेरे मूड की इसी तिसी हो जाए। अरे रंगीन मूड राख्या कर, बैठी बैठी बात करी जाएगी। अगले बार राम का नाम है। एक बार तो उस थारी बाहण नै देख आओ, कदे उठ के ना आ जाए। राम का नाम तो फिर बाद आओगी दाऊ। अरे, वा कोन्या उठे 5 बजे पहले। काड़ तो कुटक रहे इसने। ए, तेरी बाहण के दे दो, ले। राम राम। राम राम बेटा। तन्नै न्यू बता उरै क्यों बुलाई हूँ, कोई देख लेगा ना तो बिघन हो जाएगा। बुआ, के बिघन हो जाएगा? एक बुआ अपणे भतीजे तै बात करे तो बिघन है? अर मन्नै इस बात खातर बुलाई है बुआ, मेरे कुछ भी समझ में नहीं आ रहा। ये लोग, ये गांव वाले के कहें? अर मन्नै तो उस बात का बेरा भी कोनी बुआ, उस दिन होया के था। बस बाबू लाग गया मारण बड्डा बड्ड काढ के जूती। अर बुआ, तू समझा सके मेरे बाबू नै, मन्नै तू ज्यां तै बुलाई है, तेरी मान लेगा, मेरी तो एक भी ना सुणता, मेरे तै बात करे तो एक वो। बेटा, इब मामला गरम है, थोड़ा ठंडा पड़ जाण दे। और तेरा बाप इबे छो में आ रहा है, थोड़ा शांत हो लेण दे उसने, मैं सब कुछ ठीक करवा दूंगी, मैं बात कर लूंगी। बुआ, मेरा समझ में तो ना आंदी, मेरा खोट के है, मन्ने कसूर के करया है? अर उस दिन पाछे मैं उस मनीता ने भी टोहता हांडू हूँ। मन्ने के बिगाड़ा था उसका, जो इतना बड़ा इल्जाम ला दिया? मेरा तो सोच सोच के दिमाग कति पाटण नै हो रहा है। अरे छोड़ सारी बातां नै, इब मैं घरां जाऊँ हूँ, तेरा बाप जाके सौ सवाल पूछेगा मन्ने घर नै। ठीक है बुआ, मैं नहीं चाहता कि मेरी वजह तै तन्ने कुछ कहवै। बाकी बात करिए एक बार, बस एक बार नू कहिए कि मेरे तै बात तो करे। हाँ, मैं करवाऊंगी बात, सब कुछ ठीक करवा दूंगी घर में। ठीक है बुआ, जा तू। ठीक है बेटा। इसा के होया है, के गलत करया मन्ने? सुखी, तू उरे? क्यों? हैरान क्यों हो मन्ने देख के? देख भाई, मेरी उसमें कोई गलती कोनी थी। भाई? मन्ने भाई क्यों कहे है? मन्ने तो गलत काम करा था तेरी गेला, जबरदस्ती करी थी ना मन्ने तेरी गेला। ना ना, तेरे वर्गा तो कोई अच्छा है ही कोनी। मैं सच्ची बताऊं, मेरी यो गाम थूके है सारा, मेरे बाप के ऊपर भी, मेरे ऊपर भी। और किसकी गलती थी? अच्छा आदमी कित तै होया मैं? तू सारी सच्चाई सुनना चाहो है ना, तो सुन। के सुनाओगी सच्चाई? सच्चाई सुनाने का तो कुछ रह नहीं रहा। अगर इसी सच्चाई बताने वाली होती ना, तो अपना यो थोबड़ा ना लको। ना सुखी, इसी बात कोनी, मेरी कुछ मजबूरी थी जो मैं घर छोड़ के ना। शाबाश, शाबाश। न्यू कहना अक मेरे जाए बाद ढूंढ में कब्जा करना था। ना। लालचन लाने थे। जै इसा कुछ होंदा तो मैं उड़े ही ना रहंदी। तो या बात सबके स्यामी कह सके थी ना, के बात हुई है? मनीता झूठ क्यों बोली, न्यू बता दे। मन्ने के कमी छोड़ी थी? म्हारे घरां तू काम करे है, थारे घरां तन्ने कुछ भी चीज की जरूरत पड़ी, हमने करया है। एक टाइम में मेरा बाबू नाट गया हो, पर मन्ने के कमी छोड़ी? जड़ै 100 रुपये की जरूरत पड़ी, उड़ै मन्ने 500 रुपये भी दिए। अक गरीब है, काम करे है म्हारे, मैं एक फैमिली की ढाल मान्या करता। तन्ने के करया? कुछ मजबूरी सी हो है, किसे ती ना बताई जांदी और ना छुपाई जांदी। जो तन्ने काम करया ना, उसने मजबूरी नहीं, मजबूरी का फायदा ठाणा कहवे हैं। ना सुखी, देख, तू छोटा सा था, मैं जब तक मेरा हाथ में खिला है, अब तो लग गया है कि मैं ऐसा काम कर सकूं हूँ। एक बार मेरी आंखें में देख के ना, तन्ने सच्चाई को कुछ और नजर कोनी आंदी के? तू मेरी माँ आले लक्षण करे तो। तू कहवे है कि मैंने छोटा खिलाया था, मान्ने है, मान्ने है कि तू मेरी माँ जिसी थी, पर माँ अपने बालक के लिए यो काम करया करे के? फिर कति नीच हरकत है, कति नीच। मन्ने कोई गलती कर दी थी तो मेरा मार देंदी, पीट देंदी, पर इतना बड़ा इल्जाम ला दिया। सुखी, जब तेरे में हिम्मत सै सच्चाई सुनने की, तो सुन ले और भरोसा करिए उस चीज के ऊपर कि मन्ने तेरे गैल गलत नहीं करया, बल्कि तेरे ही घर में राक्षस छुपे बैठे हैं। सब तै बड़े दुश्मन तो तेरे अपने हैं, तेरा बाप अर तेरी लुगाई। याड़ै बैठी, वा थारी बाहण आगी तो? वा तो बाहर जा रही है, पड़ोस में बैठी है किते, अर आवेगी तो गेट लाग रहा है ना, कि ऊपर के कूद के आवैगी। अच्छा, नू बताओ, थम नू कहो थे कि जुगाड़ करे है, क्यां का जुगाड़ कर दिया? तू न्यू कहती ना, मैं इस तै कद ताईं बचूंगी, तेरा बचण का जुगाड़ कर दिया मन्ने। के करया? के करया? देख। ए मनीता, ए उरे नै आ एक बै। मनीता नै क्यों बुलाओ हो? के देखे सै? तू न्यू बता, मन्ने तेरे ताईं के नहीं करया? आपने तो बहुत कुछ कर रखा है ताऊ जी। अर तू इस घर ताईं के कर सके सै? मैं, आप हुक्म करो, मैं अपनी जान भी दे दूंगी। ये जान देण की जरूरत कोन्या, तेरा और आच्छा जुगाड़ हो जा अर म्हारा भी राह सही बैठ जा। इसा काम कर ल्यां अक दोनों घरां दीवा बळता रहे। ताऊ, मैं किमे समझी कोनी। अरे ना। ना ताऊ, किसी बात करण लाग रहे हो? मैं उसके राखी बांध्या करूं, अपना भाई मान्या करूं मैं उसने। एक बात बताऊं, उसने तो भाई मानना है अर मन्ने के मानना है? बात सुन ले, अगर जै तू मेरा काम नहीं करेगी तो देख, फिर एक तो वो घर खाली करना पड़ेगा तन्ने। कित लेके जागी छोरी ने, जवान छोरी, अर आजकल इसे भूखे भेड़िए हांडे सैं, अर कित छोरी गैल ऊक चूक बणगी तो के करेगी, हैं? ना ताऊ, आप इसा काम ना करो। हल्ले, जब तू मेरे काम नहीं आ सकती, तो मैं इसा काम क्यों ना करूं? ताऊ, आप जान मांग लो, मैं वा देण खातर तैयार हूँ। सारी उम्र आपकी गुलामी करूंगी, पर यो पाप। न्यू बता, जान की बात करे है तू, अर काल ने वो नन्ही सी जान गैल कुछ ऊक चूक बणगी, फेर के करेगी? ना ताऊ, मैं आपके कहो तो पैर पकड़ लूंगी, पर इसा काम ना करो। मेरी बेटी ने क्यों खामखा ने पाप की भागीदार बनाओ हो? मानू हूँ, आपके कर्ज बहुत है मेरे ऊपर, पर इसका मतलब यो तो कोनी ना अक इतना बड़ा पाप करवाओगे। क्यों धर्म संकट में गेरन लाग रहे हो ताऊ? ए, पाप पुण्य कुछ ना होता, सब के माड़े सै। न्यू बता, जब तू आप कह सै ना, देख, तेरी माँ बीमार थी, मन्ने इलाज करवाया, फिर तेरा ब्याह करया, फिर भगवान ने वो बटेऊ प्यारा हो गया, तेरी छोरी ने पढ़ाण लिखाण लाग रहा, तेरे ताईं घर बना के दे दिया। जब तू म्हारे इतना भी काम ना आवे, तो फिर म्हारी के लागी तू? बात सुन, फिर इन्हें ना कराऊं। ले, ये भी तेरे। ये और ले ले। बावली, तेरी तो जिंदगी होगी पूरी, कम से कम उसकी तो सुधरने दे। हाँ, तो देख, गुजर जाएगी। कितनी स्याणी सै, हैं? ठीक सै ताऊ, मैं यो काम कर दूंगी, फिर उसके बाद और आगे मेरे ते कुछ ना कहियो। ना, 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 उसके बाद तेरे तै कहवां ना कुछ। देख, जो मकान तेरे हिस्से का बना रखा है, वो उके तो मैं दे दूंगा तन्ने रपिये। या बात थी। मैं नहीं मान सकता वनीता, मेरा बाप इसा सोच सके है, वो भी मेरे बारे में। देख, वो इतना नहीं गिर सकता। मैं कोन जानती कि उनके दिमाग में के चल रहा, बाकी इतना जानू हूँ, जब तू खेत में चला जाया करदा तो दोनों साथ एक के बेड के ऊपर बैठ के रोटी खाया करते। और जो दोनों उनका कहना नहीं मानती तो मेरी बेटी के गैल के बेरा के हो जांदा। आदमी तो कितने भी रह सके ना, पर मेरी तो दो आंगल की गुड़िया है, उसके गैल के बनती? उसने ठुआन की धमकी दे दी तो मैं के करदी? मन्ने तो बता दे। जिस बाप पे मन्ने इतना भरोसा करया, जो मन्ने इतना चाहया करता कि मेरे बिना जिसने सांस भी ना आवे। वो सब दिखावा है उसका, राक्षस है वो। वो बाहर तै कुछ और दिखा है, भीतर कुछ और। और तेरे यकीन ना आवे ना, तो एक काम करे, तेरा बाप का ही गिरेबान जाके ना क्यों ना पकड़ लेता, उससे क्यों ना पूछता, हाँ कि ये बात सच है कि झूठ है। अगर जो झूठ पाई तो मैं भी उड़ै ही पाऊंगी। एक काम करिए, मेरा गला घोट दिए। हाँ, तो घोट दूंगा। अगर इस बात में इतनी भी झूठ मिली ना, तो वनीता तेरी जान नहीं बचेगी। और या बात जो सच्ची है, तो वो दरिंदा और उसने मैं नहीं छोड़ूंगा, चाहे मेरे गेल कुछ भी हो जाओ। मेरी बात सुन, दिमाग तै काम लिए। 10-11 बजे जब रात के, उस टाइम पर उसका कमरा में घुसिए, तन्ने वो दोनों साथे इकट्ठे पाऊंगे, क्योंकि वो हमेशा दोनों सोए साथ में है। जब रात ने तू पाणी पर जाया करदा, तेरा बाप तन्ने ठाडे में दाव भेज्या करदा, ताकि उसके धोरै सो सकै। ए, आगी तू? हैं? भाई। कित गई थी? उरे गई थी। उरे किते? ए तन्ने न्यू बेरा सै भाई गेल के बीत री सै, हैं? ए तन्ने म्हारे दुख सुख ते कुछ नहीं लेणा देणा। इसी तो कोई बात कोनी। इसी तो कोई बात कोन्या, और किसी बात होगी है? ए न्यू बता, बटेऊ ने मरे ने कै दिन होए हैं, हैं? और देखिए, कोई कह दे तेरे पे कोई फर्क पड़ रहा है? ए क्यों म्हारा काला मुंह करवाण पे तुल रही है? तेरे फर्क नहीं पड़ रहा किसे का, ना तू बटेऊ मरे का फर्क पड़या, ना तेरे न्यू फर्क पड़ रहा है भाई गैल के बीत री सै, इका घर में के चाल रहा सै। तन्ने तो अपने शौकां ते मतलब हो रहा है। तू एक काम कर जीजी, अपने घरां जा, छक लिया मैं तेरे ते। भाई, मैं कित जाऊंगी, कड़ै ठिकाणा है मन्नै? मैं तो तेरे धोरै दिन तोड़ूंगी। ए, ये तेरे दिन तोड़न के हालात दिखे सै, हैं? देखिए, ये तू घर में डटती नहीं, श्रृंगार तेरे टूटते नहीं। कौन कह देगा तेरे सिर पर धणी धोरै कोन्या? तू एक काम कर जीजी, यो बैग ले और तू जा, बाड़ा ही मैं धर दिया सै। जब आड़ै माहौल थोड़ा शांत हो जाएगा, मैं ले आऊंगा तन्ने। जा, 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 जा। हाँ, ये तभी परेशान न हो रही थी उषा, इब ठीक हो गया। इब तो राजी सै तू, इब तो वा बेबे भी काढ दी। इब तो राजी होऊंगी। हाँ, के बात, आराम ना होया सिर में? ना, इब तो चैन सा हो रहा है, बस थोड़ी देर में नींद आ ही जागी, जनू को रह गया। और मेरा के रहा होगा जब तू सोगी तो? सारे दिन अपने नहीं सै। हैं? एक रात तो ढंग तै सोण दे। अरे कति ढंग तै सोवां जिंब के, नींद आवे के, हैं? सो जिए बाबू, ले चादर ले आऊं तेरे खातर। अरे, तू क्यूकर आके बड़ गया भैया रे? हैं? तू आया क्यूकर? शर्म आवे बाबू, इब तो शर्म कर ले। ईब तो सच्चाई स्यामी है, माड़े खड़ा खड़ा कुआड़ा धोरै सारी सुन गया। ईब तो शर्म कर ले, थोड़ी बहुत तो शर्म कर ले, हो तो तेरी आंख्यां में। ले बेटी, जब तन्ने सारी सुन ए ली, तो मेरे ख्याल ते भी यो भी मारना ही पड़ेगा, हैं? इसी नौबत ना हो बाबू। क्यों? तो के नौबत? मेरे कान चालण ते पहले सौ बै सोच लिए। के करण लाग रहे हो? पागल हो रहे हो के? बाबू। हाँ। जब तन्ने मेरी जिंदगी खराब करनी थी ना, क्यों जाम्या मैं? क्यों और जोड़ करया मैं, न्यू बता दे। अरे, अच्छा हो ले। तू यो दिवाली आला ले रहा है ना? हाँ, हैं? दिवाली आला का बेरा। दिवाली आला लिया कर तू। बाबू, के करेगा बाबू? इसा कुछ था ना, तम दोनों आपस में ब्याह कर लेते, मेरा के कोढ़ था, मैं क्यों घसीटा बीच में? अर इस जुर्म की सिर्फ एक ए सजा है, मौत। यो गांव में के कहेगा कि सुक्की ने अपना बाप मार दिया, या सब जिंदगी की कालख मेरे पर ना ओटी जा, ना मेरे पर सुहाया जा। जब इसने औलाद प्यारी ना थी, मैं के चाटूंगा इस जिंदगी ने।